नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज सातों बहिनी के सिद्धि देवत हूँ। देवी प्रगट होही, 11 दिन के सिद्धि। अब ओकर विधि मैं पहले बतात हूँ। 16 सिंगार रखना है, सात ठा अंडा और सात बंगला पान, सात लैची, सात चूड़ी पाठ, सात ठा मतलब चूड़ी पाठ रही देवी के सिंगार हो काला वाले। और तोला ले लगही दू ठा नरियर, बंदन, अगरबत्ती और दारू। तोला जाना है शमशान घाट से है लाना है सात कबर के मिट्टी, सात कबर के मिट्टी अतना बड़ लान के ओला सात ठा देवी बनाना है। सात देवी बना के ओमा सिंदूर मतलब पूरा सिंगार चघा के सामने में रख ले और 11 दिन तक ओकर सेवा करबे। जे मंत्र बताहूँ, मंत्र ल पढ़ पढ़ के ओकर पूजा पाठ करबे। वो 11वां दिन वो आके सामने तो सपना दिही, सपना में खड़ा होही, नहीं तो सामने में आही। अब एकर मैं मंत्र बतात हूँ। हल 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 पीपर करे, बांधे मुसवा भूखन मरे, तिला चमार डोकरा मारा दुठा, करिया करिया बका लेके निकाले, फिर मोती झिगे झार के अर्जुन। ओम काली, ओम चंडी, ओम भवानी, ओम हिंगलाज। ई मंत्र हरे। एमन सात देवी आही एक साथ, सातों देवी के एक झन आही देवी है। जय माँ काली।